जय श्रीराम, जय सेवालाल, जय रामराव बापू। आज से गोर समाज आणि से भारत देशेर श्री राम भक्तेन एक खूब आनंदेरो एक शुभ संदेश कतो। आज आपणे 22 तारीखेर भगवान श्री राम भगवानेर अयोध्यामय मूर्तिर प्राण प्रतिष्ठारो कार्यक्रम हेवाळो छ। ये शुभ अवसरे पै सारी देशवासियन पंतप्रधान नरेंद्र मोदीजीरो एक संदेश कि बा भारत देशेमय हर मंदिरेमय, हर गामेमय, हर तीर्थ क्षेत्रे पै कि ओ महाआरती, पूजा, होम हवन आणि साफ सफाईरो संदेश र। ओ निमित्तेती आपणे गोर समाजेरो भगवान रामेती खूब जुनो नातो छ करताने भगवान रामराव बापूरो एक संदेश छ, अनु संदेश र आणि नातो एक चिरकाळ सत्य छ। ओरसार आपण से येना एक समजन राम भगवानेरो हर से गोर हर तांडे तांडेर मंदिरेमय आपण से पूजा अर्चा आरती पूजा करतानी से नगरवासीन सेन श्री राम भगवानेर नामेरो महाप्रसाद देणो आणि येन रातेरो आपण दिवो बाळतानी हर घरेती घरे मुन्यांग हर मंदिरेमय दिवो बाळन जसो आपण दिवाळी साजरा कराचा, ओसो आपण ही दिवाळी साजरा करतानी आपणेरे ये शुभ अवसरेन आपण भागीदारी बनणो। अतरा केतानी, पोहरादेवीती रामराव बापू पोतो शेखर महाराज, तमेन शुभ संदेश दूचु। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय श्रीराम।